दिन के हरे हरे राती के घरे घरे। चल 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 आओ चल देवी। चल हाँ गुरुदेव। जेगा सिखैले बानी वही का करी है। चले सु ठीक बा रुआ जे तरह सिखैले वाली पहुना हम वही तरह करे। रे पहू ना। हे भगवान तोरा दिमाग में भूसा भरल बा रे। हम गुरु अते चेला। हम गुरु ते चेला। ओहो रे हम गुरु ते चेला। तू गुरु हम चेला। हाँ बिल्कुल। आ कह दिए कि हमनी के हरिद्वार से आवता नहीं सा। झूठ। रे झूठ रे नाटक नु करे के बा नाटक ना बुझलिस। हमनी हरिद्वार से आवता नहीं। हाँ हरिद्वार से आवता नहीं। बम बम शंकर। बम बम। गोनू झा के ससुरारी जाने सुनू देखत बड़े दुआरी आइया गोनू झा के ससुरारी समझलिस। हां जगह सिखैले बनी वही काम करे के बा। गोनू झा बड़ा हमरे के ठगता रे। जब उनका ससुरारी के हम ठग देतानी तो पता चलता कि हां घूरन में कितना किल बा। हमरे पहुना के में कितना दिमाग बा। हां जाने सुनू बड़ा अपना के नागरा बनल बड़े ठगत रहता रे हमरे। हमरा डर लगता। अरे उनका सात खानदान कब हम ठगे के प्लान बना ले बानी जानिस नु। हमारा प्रोग्राम बा कि उनका सात खानदान के ठगल जाए। ससुरारी से शुरू करे के ओकरा बाद उनकर बहिनौरा ठगल जाई। ओकरा बाद उनकर ममहर ठगल जाई। ननहर ददहर सब ठग लेवे के सब लोग कंगाल। हमने हो जा दोनों पहुना आसार मालूम माल। का सिखैले बन तोरा के रे पहुना आसार। गुरुदेव। गुरुदेव तोर नाम का है भोर में किसो पड़ो ना श्री श्री 420 चंपतानंद जी महाराज। वाह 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 वाह। हमार नाम और और नाम है श्री 840 श्री श्री धूतानंद जी महाराज। महाराज तो एक की हाली हो जा चले के बा और वही जा चल के एकदम जगह सिखैले बानी पटखान नाटक करे के बा। नाटक कि हमनी के भाई सब बहुत पहुंचल फकीर ब्रह्मचारी साधु आहार हलवानी सब कौड़ी कमख्या से हरिद्वार। अरे हरिद्वार ना रे कौड़ी कमख्या। हां कौड़ी कमख्या सा। हां तंत्र मंत्र पर एकदम हमनी के बहुत बड़ा सिद्धि प्राप्त बा। ठीक बानू। हां एकदम एक्टिंग सही करता रहते हैं। ठीक बा ठीक बा ठीक बा। मैं नीचे रहो और जा चल के बोले के बा बम बम शंकर बम बम शंकर पार्वती बम बम शंकर कैलाशपति बम बम शंकर पार्वती। चल। नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय। द बच्ची यहाँ रख दो। यहाँ रखा माई। हाँ यहाँ रखो। ना बाबा 3 साल भइल बाबा इनकर शादी भइल एको बाल बच्चा नहीं खे। यानी बाल बच्चा नहीं खे निसंतान कोनो बाल बच्चा नहीं खे। ना बाबा एको बाल बच्चा नहीं खे। तो समझ लो देवी कि तुम्हारी इच्छा पूरा हो गई और बच्चा हो गई। यानी 1 साल बाद और जब बच्चा हो जाई हमनी के इंतजार मत करियो। हमनी के नाम पर धूप अगरबत्ती जरा दियो। हाँ बाबा खुश हो जाइए। अगर अगला साल जब हमनी के हरिद्वार से पधारब तो समझ जा कि तू अपन पोता गोद में खिलावत रहबू। हाँ हाँ माई विश्वास करो
बांझी के संतान होला, निर्धन धनवान होला, कमजोर बलवान होला। वाह वाह वाह। बाबा जे चाहिए सही होई। अरे समझ जा कि कोरी कमख्या से हमनी के सिद्धि प्राप्त करके पधार नहीं। तोहार मनोकामना अवश्य पूरा होई देवी। समझ लू? समझ लो। जावा देना 1 साल के अंदर देवी तू पोता खेलेबू अपना गोद। भोजन कर लेबे तो सारा समस्या के निदान हो जाई। अरे बच्ची जरा अपन हाथ दिखावा। अरे एकर तो कोख मार देहल बा। एकरा पर तो इको 50 के मार के बैठा देहल बा। हे भगवान, ओ हो ग्रह के भी महाप्रकोप चल रहल बा। ग्रह के दशा खराब हो। ग्रह के दशा बड़ा खराब होला देवी। मंत्र के साधना होई और भगवान की आराधना होई। बस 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 अनिष्ट होते होते बचे वाला बा। अगर समझ जा कि ये दोनों साधु तारा दरवाजा पर ना पधरले रही तो कभी भी अनिष्ट के संभावना बनल बा। माई समझा कि भगवान हमनी के भेज दिल बानी, तहार कल्याण होई। बिल्कुल बिल्कुल असंभव बा। एक खातिर तारा कुछ ना कुछ पूजा पाठ करावे के पड़ी, तंत्र मंत्र के सहारा लेवे के पड़ी। और इमे ज्यादा ना 1001 रुपया के तोहरा दक्षिणा देवे के पड़ी। बोलो मंजूर बानू? बोला बोला। तंत्र मंत्र के साधना होई और भगवान की आराधना होई। वाह वाह वाह। जे चाहबू से हो जाई। तहार मनोकामना अवश्य पूरा हुई देवी। सब कुछ करेम बाबा, मने रहुआ ऐसन करी जे इनका एगो बच्चा हो जा। हो जाई हो जाई। ये दुनिया में कोनो चीज असंभव नहीं है देवी। सब चीज संभव बा। बिल्कुल होई। लेकिन एक खातिर 1001 रुपया तारा दक्षिणा देवे के पड़ी। बोला। ठीक बा बाबा, हमरा मंजूर बा। देबो नु? हाँ बाबा तब दे। बुझ जाके एकदम संभव बा। अरे कन्या हैला आए के इतवार और मंगर के पीपर के पत्ता में लपेट के काला धागा में बांध के अपना घर में पहन लिया। समझ जा कि 9 महीना बीतत देरी ना लगी। तारा द्वार पर पोता के किलकारी भरी। समझ लो नू? बाबा और जा अब तोहनी के जोन जबान देले बाड़ू हाँ बाबा 1001 रुपया लेके आव। जा एके देवता के पास चढ़ा के गोड़ लागला घर में। जा जा कन्या जा जा। गुरुदेव हाँ इनको एगो फूल दे दी ताकि इनको मनोकामना पूरा हो जास। है भाई फूल ले फूल लो। ला अचरा में रखा। बंद कर लो। बंद कर ला। घर में जाके ही देखियो। जा। जब कुछ मांगे के होके ये फूल के प्रणाम करके मंगबू तार इच्छा पूरा हो जाई। अब जा बाबा चला एकदम मन जा। से लइहा। और खुशी खुशी 1001 रुपया लेके आवा। जा। बाबा ओम ओम समझ लो साधु बोले खातिर कमंडल बहुत जरूरी होला। आई कमंडल हमने के काम आई। काम आई। एक कमंडल के मिल गईला से हमनी का चढ़ावा ज्यादा चढ़ी। एकदम एकदम हमने के पक्का साधु लागम सा। जल्दी जल्दी खो। दक्षिणा लेला के बाद यहाँ रुकल खतरों से खाली नहीं के।
धीरे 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 ये बड़ा लेट भाई 1001 लेके ना आई सका रे आई है नहीं सुनू विश्वास से बन तोरा अरे देवी अरे जल्दी आओ देवी इस साधु लोग के हिमालय के कंदरा में एगो यज्ञ हो रहल बा वही जाए के त्रिवेणी धाम में वही जाए साधु लोग के प्रस्थान कर में विलंब मत करा जल्दी विदा करो जल्दी विदा करा मन से विदा करो अब खोल दुनिया के पलक बम बम शंकर कैलाशपति बम बम शंकर पार्वती सिखैले बानी ठीक होइयो करके बम बम शंकर पार्वती अरे देवी विलंब हो रहल बा फिर साधु रुकी ना साधु तुरंत प्रस्थान कर जाई और प्रस्थान करे तो अनिष्ट हो जाई इलेन जल्दी से 1001 रुपया लेके दक्षिणा आओ और साधु के गोर पर चढ़ा के गोर लगो और प्रसन्न हो जा आओ आओ देवी आओ आओ भाई। आओ आस्थान ग्रहण करो तू भी आजा देवी हाँ आशीर्वाद ला खुश रहा चला खुश रहा भगवान तो हर मनोकामना जरूर पूरा करी है मन से देता रुनु हाँ बाबा मन से मन से दिया हाँ बाबा बाबा खुशी के दान कबूल करी ले दुख के दान ना चल बाबा चला खुशी से दिला चल ठीक बा आज से 1 साल बाद जब तू नाती अब पोता खिलेबू तभी साधु लोग फिर दोबारा आई और आशीर्वाद दी वो टाइम में जोन तारा जुरी मिली सेवा में लेके हाजिर हो जी ठीक मानो हाँ बाबा जब जब पोता हो जाई हमने इंतजार मत करियो हमनी के नाम पे अगरबत्ती धूप जरा दियो हनुमान जी के कपूर दिखा दियो वाह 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 जब बिल्कुल बिल्कुल सही कहा था चला हमार हमनी चलो। के ठगुआ साधु ना है गुरुदेव हाई पकड़ी खुश रह माई खुश रह बेटी